परदेसां ते चिट्ठी आई। यो ब्योंत बिगड़ गया मेरा। क्या बात है! और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। फेर परदेसां ते चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ गया मेरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। फिर और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। कि परदेसां ते चिट्ठी आई, ब्योंत बिगड़ गया मेरा, और किसे का दोष नहीं, सब करड़ाई का फेरा। पहली कली में दादा लक्ष्मी चंद ने क्या लिखना शुरू किया कि क्या क्या नुकसान होता है सेठ ताराचंद का, क्या बताया? हाँ। हे रे 60 लाख के, हे रे 60 लाख के चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे, भरे भराए भाई। कलकत्ते ते परे डूब गए, कुछ ना पार बसाई। दो कोठी बम्बई में जळ गी, ऐसी चिट्ठी आई। बाचण लाग्या, हाथ कांप गए, रो के नाड़ झुकाई। भीतर बड़ के रोवण लाग्या, भीतर बड़ के रोवण लाग्या, यो फीका पड़ गया चेहरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सर करड़ाई का फेरा। आदरणीय संदीप जी फिर से 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। जैसे ही सेठ ताराचंद ने गौशाला बंद करवाई तो और नुकसान होने लगा, जैसे ही दान देना बंद किया तो और नुकसान होने लगा। इसीलिए कहा है कि इंसान को अपने जीवन में दान जरूर करना चाहिए। चाहे 10 रुपए का दान हो, लेकिन दान दान होता है। श्रद्धा अनुसार इंसान को अपना दान जरूर करना चाहिए। कवि ने यह भी कहा है कि हरि भजन जो करे नहीं, करे दान में ढील। कि हरि भजन जो करे नहीं, करे दान में ढील, और उनके धन को खा जाएंगे वेश्या वैद वकील। वहां पे जाने से अच्छा है तो किसी धर्म के कार्य में 10 रुपए लगे तो आशीष मिलेगा, आशीर्वाद मिलेगा आप सभी को, दुगने हो के मिलेंगे। इसीलिए कहा, दान जरूर अपने जीवन में करना चाहिए। जैसे ही गौशाला बंद करवाई तो और क्या क्या नुकसान होने लगा। हे रे जल पीवण का, हे रे जल पीवण का दुख दुनिया ने, चुग्गे काम औरां ने। गौशाला बंद करी सेठ ने, दुख डांगर ढोरां ने। सारे शहर में रे ढूंढी पिट गी। जीवन की सच्चाई है। और जब इंसान के पास में पैसा नहीं होता, जब इंसान की बिगड़ जाती है, तो अपना सगा भाई भी हाथ हिला देता कि मैं नहीं जानता कौन है तू, कहाँ से आया है। कहाँ ये जो समय होता है, बड़ा बलवान होता है। कि समय करा दे नर के कर ले, यो समय आवणी जाणी। कि समय करा दे नर के कर ले, यो समय आवणी जाणी। समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी। आज समय बिगड़ गया सेठ ताराचंद का। गोती नाती मित्र प्यारे सौ सौ ताना देने लगे। किस तरह से? तीसरी कली में क्या बताया? कैसे? हे रथी बणिए की, हे रथी बणिए की जात चोटने, पेट पकड़ के खे गे। जितने मित्र प्यारे थे सब सौ सौ ताना दे गे। धर्म गंगा में नहाणे आले पाप नीर ते भे गे। जितना धन बाकी था उसने चोर काढ़ के ले गे। कदे कदे तो नामी था रे, कदे कदे तो नामी था इस ताराचंद का डेरा। अरे और किसे का दोष नहीं, सारे करडाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे करडाई का फेरा। लिखने वाले ने लिख डाली, लिखने वाले ने लिख डाली, मिलने के साथ बिछोड़े, असां हुण टुर जाणा रे।